ಇದು ಬರ್ತದ್ರಿ ನಿಮ್ಮ ಬಾಯಿ ಮಾತಾಡ್ನಿ ಎಲ್ಲ ಬರ್ತದ ನಿಮ್ಗೆ ನಿನ್ನೆ ನೋಡುದು ಈ ಕಲ್ದಾಗನೆ ಹೇಗೆ ಮೈ ಬಿ ಆಗ್ತದೆ 850 रुपये ಜಾಗಡಿ ಜಾಗ 850 रुपये जीएस करे पूरे पूरे एक आयम से खुला खाली बस एक मिनट है बड़े बड़ा 800 900 1000 1050 1100 रुपये 1150 रुपये 1100 कर रहे आयम शिखर बा आयम थोड़ा कर देखियो 1100 बड़ा 800 9 तपला को 900 1000 ये तपला करो 1000 तीन बजे तपला तो रे ए पीछे देखो 1000 तीन मारा हां तो ही ना तपला तो 1050 1100 रुपये एमसी कर रहे पत्ता ले रहे पीछे पत्ता देख रहे तो खाली आधा का पत्ते काम करा बड़ा 800 700 1000 1050 1000 रुपये
MSP एक 8, 8.5, 900 रुपये ये रोड ये देखो चलेगा ಕಾಲ ಅದು ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಖಾಲಿ ಬರ್ತೀನಿ ಇಲ್ಲ ನಾವು ಈಗ ನೋಡಿ लोग फोन में कर रहे हैं अरे बे हद मत कर तबाह नहीं इधर जो बेस है 1150 रुपये एक चिकरे एक हजार रुपये अबे उसको फाड़ने का लगा उसके अबे वो लगता है कि घंटी पड़ा तो क्या मैं चढ़वानी हो रहा ಏ ನಾನು ಮೊಬೈಲ್ ನೋಡು ಎಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಬರ್ತದೆ ನೋಡು ಯಾವ ಮೊಬೈಲ್ ಕೇಳ ಬಿಜಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟ್ ಬಿಜಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟ್ ಬರ್ತಾ ಈಗ ಬಂದಲ್ಲ ಬಂದರೆ ನೋಡಿ $800, $900, 1000 रुपये ये रोड बड़ा 4, बड़ा 5, 5.5, 600 रुपये HP कर रहे गाड़ी को रेडियो हाँ माल कैसा है एक हजार रुपये आंस करे
ಹೇಳಿ ಹಾಕ್ಬೇಕು ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ತೆಗಿಯೋ ಏಸ್ ತೆಗಿ सर भैया 850 रुपये ऐसी भी 800